अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु जे हिन वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त अब्बास गुल जी फिल्म दम ऐं निगहत नाज़ जी ज़िंदगी ते ठहियल निगहत फिल्म जंहिं किरदारु निभायो आहे रूबी अली। त दोस्तों, निगहत फिल्म ऐं दम फिल्म जे बारे में असां डिस्कस करण वारा आहियूं त कहिड़ी फिल्म हिट थी आहे या कहिड़ी फिल्म ॿिन्हिनि मां फ्लॉप थी आहे, मतिलबु त कहिड़ी फिल्म ॿिन्हिनि फिल्मुनि मां कहिड़ी हिकु फिल्म कहिड़ी विनर थी आहे। त दोस्तों, असां सभु कुझु हिन वीडियो में ॿुधाईंदासीं। त दोस्तों, वीडियो खे लास्ट ताईं ज़रूरु ॾिसजो। देरी करे बिना अॻिते थो वधां ऐं शुरू थो कयां अॼु जो वीडियो। दोस्तों, शुरूआत कयूं था दम फिल्म खां। दोस्तों, दम फिल्म जो डायरेक्टर आहे ज़हीर मीरजत ऐं हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल आहिनि अब्बास गुल ओढाणो, अख्तर खोखर, शमा मंगी। इहे अदाकार हिन फिल्म जी स्टार कास्ट में शामिल आहिनि। हिन दम फिल्म जा व्यू थिया आहिनि 16K ऐं लाइक थिया अथसि 636। ऐं दोस्तों, डिसलाइक जी रेशो तमामु घटि आहे यूट्यूब चैनल ते हिन दम फिल्म जी, ऐं घणा ई लाइक आया आहिनि हिन फिल्म खे। ऐं तमामु बहितरीनु फिल्म थी आहे, सुठी फिल्म थी आहे ऐं हिन खे हिट जो वर्डिक ॾिनो वियो आहे। हाणे दोस्तों, अॻिते था वधूं ऐं निगहत फिल्म जे बारे में डिस्कस कयूं था त उहा फिल्म हिट थी आहे या फ्लॉप थी आहे, इहो सभु कुझु मां तव्हांखे ॿुधायां थो। दोस्तों, हिन निगहत फिल्म खे डायरेक्ट कयो आहे रूबी अली ख़ुदि। ऐं दोस्तों, हिन फिल्म जी कहाणी निगहत नाज़ ते ठहियल आहे। निगहत नाज़ सिंध जी मशहूरु ॻाइणी। निगहत नाज़ तमामु घणा हिट ड्रामा बि ॾिना आहिनि ऐं हिट गाना बि ॾिना आहिनि। दोस्तों, हीअ फिल्म कामयाबु न वई, घणा हिन जोर न ॾेखारिया पंहिंजा। दोस्तों, हिन जी कहाणी निगहत नाज़ ते ठहियल आहे ऐं जेको बि कुझु अॻे खां पोइ निगहत नाज़ ॻाइणी कीअं थी ऐं उन सां कहिड़ा कहिड़ा ॾुखिया वक़्तु आया ॻाइण में, या छा उहा ड्रामनि में कीअं आई, इहो सभु कुझु हिन फिल्म में तव्हांखे ॾेखारण में ईंदो। तव्हां न ॾिठी त ॾिसो, पर दोस्तों फ़ाइदो कोन्हे। रूबी अली ओवर एक्टिंग थी करे, एक्टिंग का बि नथी करे। दोस्तों, किथे निगहत नाज़ ऐं किथे रूबी अली। दोस्तों, हिन फिल्म खे व्यू त घणा आया आहिनि पर लाइक थोरा आया आहिनि ऐं डिसलाइक घणा आया आहिनि, मतिलबु त हीअ फिल्म फ्लॉप थी वई आहे ऐं अब्बास गुल ओढाणे जी जॻह ते हीअ फिल्म कुझु बि न आहे ऐं दम फिल्म हिट जो वर्डिक पंहिंजे नाले ते करे वई आहे। हिन फिल्म खे 23K व्यू मिलिया आहिनि ऐं फिल्म खे 602 लाइक आया आहिनि ऐं डिसलाइक जी रेशो तमामु घणी आहे। हिन खे तमामु घणा डिसलाइक आया आहिनि ऐं अब्बास गुल जी फिल्म खे थोरे लाइक बि घणा आया आहिनि ऐं डिसलाइक घटि आया आहिनि। थोरे हुन जा व्यू घणा आहिनि निगहत फिल्म जा, त बि अब्बास गुल ओढाणे जी फिल्म खे लाइक घणा आया आहिनि उन खां वधीक। त दोस्तों, हीअ फिल्म निगहत फ्लॉप थी वई आहे ऐं अब्बास गुल जी फिल्म दम हिट थी वई आहे। तव्हां ॿुधायो कमेंट सेक्शन में त तव्हांखे छा थो लॻे त अब्बास गुल जी फिल्म खे फ्लॉप थियणु घुरिजे या निगहत नाज़ जी फिल्म खे फ्लॉप थियणु घुरिजे आहे। कमेंट सेक्शन में पंहिंजी राय ज़रूरु ॾिजो ऐं अहिड़ा वीडियो ॾिसण जे लाइ, अहिड़ी नई अपडेट ॿुधण जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। मिलूं था कंहिं ॿिए वीडियो ते, तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।